जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हूँ। तो संगवारी हो, आज के मोर जो टॉपिक हवय, जो मैं आप मन ला पढ़ाने वाला हूँ, वो हरे लघुत्तम समापवर्त्य। ठीक है, तो संगवारी हो, ये वाला वीडियो में मैं आप मन ला बस यही बताहूँ कि एला हमन काबर पढ़थन, एकर दैनिक जीवन में हमर कैसे उपयोग होथे, है ना। बस मैं आप मन ला बेसिक कॉन्सेप्ट ला क्लियर करहूँ कि एला बस आप मन ला समझाहूँ कि एला हमन काबर पढ़थन। ठीक है, तो देखो, ये हरे लघुत्तम समापवर्त्य, एला हमन बोलथन, अंग्रेजी में एला बोलथन हमन लोएस्ट कॉमन मल्टीपल। ठीक है, मल्टीपल के दूसरा मीनिंग भी होथे गुणज। ठीक है, तो आप मन हा गुणज के बराबर एला आप मन हा अपवर्त्य भी लिख सकत हो। ठीक है, ये तीनों चीज के मतलब संगवारी हो एक होथे। अब मैं आप मन ला बतात हूँ कि एकर पूरा रूप से आप मन ला मैं नाम ला बतात हूँ। ठीक है, लघु। ठीक है, देखो का लिखा है, लघु। ठीक है, लघु मतलब होथे छोटा। ठीक, अउ लघुत्तम मतलब होथे सबसे छोटा। अब आथन, ए का लिखा है, सम अपवर्त, एला तोड़ के लिखथन सम धन अपवर्त्य। ठीक, तो सम मतलब होथे संगवारी हो समान, समान ला हमन बोलथन हिंदी मा उभयनिष्ठ। जेन कोई दू चीज मा अगर एके चीज हवय तो वो कहलाथे उभयनिष्ठ। अपवर्त्य मतलब होथे गुणज। ठीक, अउ ये लघुत्तम के मतलब अंग्रेजी में हमन सबसे छोटा ला बोलबो लोएस्ट, उभयनिष्ठ ला बोल देथन कॉमन, अउ गुणज ला बोल देथन मल्टीपल। तो संगवारी हो, ये तरीका से एकर जो नाम के है वो आप मन ला पूरा बताए के कोशिश करे हूँ। तो ये होथे लघुत्तम समापवर्त्य, एला हमन हिंदी में बोल सकत हन सबसे छोटा उभयनिष्ठ गुणक, अउ अंग्रेजी में बोलथन एला लोएस्ट कॉमन मल्टीपल। ठीक है संगवारी हो, अउ एला आप मन यदि शॉर्टकट में यदि आप मन जानना चाहो कि का बोलथे एला, तो एला हमन हा बोल देथन संगवारी हो LCM, lowest common multiple. ठीक है, अब आथन कि एला हमन पढ़थन काबर, एकर हमर दैनिक जीवन में का उपयोग है। तो संगवारी हो सुनव, जैसे मैं हा आप मन ला भेजे बाजार, आप मन ला बाजार जाना है, बाजार ले केला खरीद के लाना है। ठीक है, अउ आप मन मेर हवय, है ना, 10-10 के बहुत सारा का है आप मन मेर नोट है। ठीक है, पैसा है। ठीक है, अउ आप मन मेर सिर्फ 10-10 के नोट है, अउ एकर आप मन ला का बिना मतलब एला मैं बोल सकत हूँ आप मन ला चिल्हर। ठीक है, अउ समझाए बर बोल सकत हूँ छुट्टा, है ना, अउ समझाए बर बोल सकत हूँ एला आप मन ला खुल्ला। ठीक है, मतलब कोई भी तरीका से ये नोट ला आप मन ला तोड़वाना नहीं है। ठीक है, आप मन ला खाली 10-10 रुपया दे के ही खरीदी करना है, बहुत सारा है आप मन मेर पैसा। तो संगवारी हो, आप मन ला चिल्हर नहीं कराना है, ना छुट्टा कराना है, ना खुल्ला कराना है। ठीक है, अब आप मन जाहू बाजार। ठीक है, अब आप मन यदि बाजार गए तो केला वाला ह बोलथे, है ना, कि जो अच्छा क्वालिटी के केला है, मतलब अच्छा जेन मस्त है, ओकर गुणवत्ता अच्छा है, वो ह 10 रुपए के छह नग है। ठीक है, अउ एकर से थोड़ा से कम गुणवत्ता वाला केला के रेट हवय 10 रुपए के आठ नग। ठीक है, अब संगवारी हो, पहली ले नियम ला बताएं कि आप मन ला 10 रुपए ला तोड़वाना नहीं है। ठीक है, खुल्ला ओकर करवाना नहीं है, आप मन ला खाली 10-10 रुपए दे के ही खरीदना है। ठीक है, और दूसरा शर्त ये मैं बोलत हूँ आप मन ला कि जो केला लाहू ओकर संख्या जो है बराबर होना चाहिए। ठीक है, तो एकर बर आप मन ला का करे ल पड़ही, एकर बर आप मन ला खरीदे ल पड़ही केला। ठीक है, तो जैसे आप मन हा कैसे मतलब बराबर संख्या में केला खरीदहा बिना नोट के छुट्टा कराए, ये मैं आप मन ला बतात हूँ। ठीक है, जैसे ये छः है, ठीक है, तो छः और मल्टीपल के मतलब मैं आप मन ला का बता रहे हूँ, गुणज। तो छः ह कौन कौन संख्या ला विभाजित करथे, ओला एला आप मन पहिली लिखव, काबर 10 रुपए के छह केले हे, ठीक है, तो 6, 12, 18, 24, 30, 36, ऐसे बहुत सारे चीज ला वह विभाजित करथे, बहुत सारे अंक ला, ठीक है। ये तो 10 रुपए के छह केले, ठीक है। अब एला ले लो, आठ केले 10 रुपए के, तो ये हा 8 ला विभाजित करथे, 16 ला करथे, 24 ला करथे, 32 ला करथे, 40 ला करथे, वो 48 ला करथे, ह बहुत सारा ला आगे करी, ठीक है। अब येला मान लो कि आप मन देखो, पहला नोट देहू, एक ठो नोट देहू तो 10 रुपया के छह ठो केला दी, अउ ये वाला 10 रुपया के आठ केला दी। जब वो दू ठो नोट देहू 10-10 के, तो वह का करही, 12 केला दी एक झन ह, अउ एक झन ह का दी, 16 केला दी, ठीक है। अउ यदि तीन ठो नोट दुहू तो ए ह 18 ठो दी, ए ह 24 ठो दी। ऐसे ये आप मन के ऊपर में मैं आप मन ला नोट के संख्या लिखत हूँ, ठीक है संगवारी हो। अब देखो, मैं बोले रहे हूँ कि आप मन ला समान रूप से केला लाना है, बराबर केला, ठीक है। तो देखो कि दोनों में बराबर कौन है, हाँ, तो देखो यदि 24 इहू में रहे अउ 24 इहू में रहे, ठीक है, सबसे छोटे गुणज ले लेना है हमन ला, आगे तो अउ हो सकत है कोई भी मेर बरोबर। तो देखो 24 एमा भी है और 24 एमा भी है, ठीक है। तो ए मेर देखो संगवारी हो, यदि 10 रुपए के चार नोट देहू तो 40 रुपया में, ठीक है, कतका केला मिलही हमन ला? 24 केला, ठीक है। अउ यदि एला देखो, यदि आठ केला वाला ला 10 रुपया के हमन तीन ठो नोट देबो, ठीक है, 10 गुणा 3 बराबर 30 रुपए में ए कतका दिही? 24 केला, ठीक है। तो देखा आप मन 10 के छुट्टा नहीं करवायन, 10 के चार ठो नोट देन तो हमन ला 24 केला मिल गे, और 10 के तीन ठो नोट ला देन तो हमन ला 24 केला मिल गे। तो हमन जो केला के संख्या बराबर लाए के शर्त रहिस हे वो पूरा हो गे, और जो 10 के नोट ला नहीं तोड़ना रहिस, खुल्ला नहीं करवाना रहिस ओकर, उहू शर्त पूरा हो गे। और एकर से हमन ला एक चीज अउ मिलिस कि ये दोनों मतलब 40 धन 30 बराबर 70 रुपया में हमर सब सामान आ जही, जो दोनों केला है, ठीक है संगवारी हो। तो ये चीज के उपयोग अउ बहुत जगह में करे जाथे, एकर सेती ये चीज ला हमन पढ़थन, ठीक है। तो यदि मैं आप मन ला जो समझाए के प्रयास करे हूँ वो आप मन ला यदि समझ में आइस होही संगवारी हो, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो। संगवारी हो, आगे वाला वीडियो में एकर हमन पढ़बो अच्छा से परिभाषा, ठीक है, अउ एकर बहुत कुछ ला हमन जानबो कि अउ कुछ निकाले के एकर तरीका मन के बारे में पढ़बो। तो ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।